नाज़रीन, दादू में नूर अहमद फाउंडेशन तरफां रोज़ानी 800 खां मथे बोड मुतासिर ख़ानदाननि खे मानी ऐं ॿियो ज़रूरी सामान पहुचाइण जो सिलसिलो जारी आहे। उन हवाले से पेश आहे SS न्यूज़ के रिपोर्टर अकील लाखो जी ही रिपोर्ट। में नूर अहमद फाउंडेशन तरफां रोज़ानी की बुनियाद ते बोड मुतासिरन के 800 खां मथे ख़ानदाननि खे खाइण पीअण जे लाइ मानी ॾिनी पई वञे। अचो त नूर अहमद फाउंडेशन जे अॻुवाणनि ऐं जिन्हनि खे मानी ॾियनि था उन्हनि सां ॻाल्हि ॿोल कई, उन्हनि जो छा चवणु आहे। जीअं त साईं ही नूर अहमद फाउंडेशन भाउ असांजो फारूक मलक साहब जेको समाजी सोच रखंदड़ आहिनि, उन खे लक्षाबस हुजे ही पंहिंजे हणा वणा कोशिशि करे जेके बि हिते हींअर सैलाब मुतासिरीन मुख़्तलिफ़ तालुक़नि खां ज़िलनि खां जेके मुतासिरीन हिते आहिनि, माना कंहिं बि फ़र्क़ खां सवा ही तक़रीबन 800,000 माण्हुनि खे डेली जे हिसाब सां हितां पंहिंजी लांढी ते मज़दूर विहारे मानी पचराए तैयार कराए पंहिंजे तरफ़ां ॾिए थो। मां ॿियनि दोस्तनि खे बि अपील कंदो जेतिरो जेका थी सघे क़दम वधायो, कमु कनि पिया पर अञा बि क़दम वधाए अहिड़नि जाइनि ते मदद कयो हिननि मिसकिन मारूड़नि खे जिन खे तकलीफ़ आहे, जेके मानी जे लाइ परेशान गवर्नमेंट जे तरफ़ां उहे वसाइल कोन्हनि, उहा शइ नथी मिले। सब्ज़ी ई सब्ज़ी मानी पहुचाए त बचड़ा जीअं बुखिया वञनि न मरनि। नूर अहमद फाउंडेशन सम्झी न इहो ॾेई मानी पहुचाए थो वञे, खुले आसमान में असां ते वेठा आहियूं, इहो असीं सार संभाल इहो थी लहे थो। हुकूमत तरफ़ सां असांखे का शइ कोन मिली आहे। असां ॾिसी थो मन बोर्ड जा ॿुॾलूं ॾिसी थो पाण इहे हालत न, असां त बचा ॾिसी दरबदर लॻा पिया न। नूर अहमद उन्हनि जे हथों मिले थो असांखे भाई सरकार जे तरफ़ों अञा असांखे कोन्हे मानधानी हितां अवामी माण्हू असांखे रस्ते वारा रोज़ानी असां जेसिताईं हितां वेठा आहियूं जेसिताईं असांखे मिले थो हितां मानी मिलंदड़ उन्हनि जी ॻाल्हि ॿोल ॿुधी उन्हनि जो इहो ई चवणु आहे त असांखे रोज़ानी नूर फाउंडेशन जे अॻुवाणनि तरफ़ां मानी ॾिनी थी वञे। ऐं मां तव्हांखे इहो ॿुधाईंदो हलां त नूर फाउंडेशन तरफ़ां हर हफ़्ते जे ॾींहुं छंछर जे ॾींहुं हिते जेके बोड मुतासिर आयल आहिनि उन्हनि में गोश्त जी भाॼी ऐं सब्ज़ी जी भाॼी बि जेका आहे रोज़ानी जी बुनियाद ते ॾिनी थी वञे। कैमरा टीम सां गॾु अकील लाखो, SS न्यूज़ दादू। वधीक ख़बरुनि अपडेट्स लाइ ॾिसंदा रहो SS न्यूज़ वेब चैनल। असांजे चैनल खे लाइक ऐं सब्सक्राइब करणु न विसारींदा।